नमस्कार। एगो कविता सुनी जौने के शीर्षक बा यारी। ई एगो धूर्त यार के कथा बा, सुनी आनंद ली। काम धाम अब छोड़ी सगरो एगो सुनी कहानी, बचपन में हमरा से कहले रहली हमरो नानी। कैले कौआ हिरन यारी सियरो रहलस साथे, सोचे ऊ लालच में हरदम परिहे कहिया हाथे। एक दिन आए शिकारी एगो उहाँ बिछौलस जाली, फंस गईले हिरना ओही में बिगड़ गईल तब हाली। तड़पे हिरना बिना सहारा काम न केहू आवे, ओसे छूटे खातिर आपन पूरा जोर लगावे। ओन्ने जाके मिलल रहे ऊ सियरा बहेलिया से, सोचे आज भेंट हो जाई हिरना की कलिया से। हुआ हुआ सुन दौड़ल धूपल आइल झट बहेलिया, का बुझले सियरू अब दादा बिगड़त बाई खेलिया। हिरना सधले दम्मी रहलस जैसे मरल परल बा, देख शिकारी खुशबा बहुते मन में खूब हंसल बा। मुअल हिरना खोल शिकारी जब कान्हे पर धैलस, अतने में मूड़ी पर कौआ काँव काँव कर रैलस। छरकत भागल बड़ी जोर से हिरना ओ झांकी में, बहेलिया के झटहा लागल सियरू की आँखी में। हिरन इयरवा आज बचल बा कौआ की कर रैले, दगाबाज बन इहवा सियरू आपन आँख गंवैले। अतने बा कह नाम कथा के यारी खूब निभाई, कौनो संकट भलही आवे साथ न कबो छोड़ाई। अतने बा कह नाम कथा के यारी खूब निभाई, कौनो संकट भलही आवे साथ न कबो छोड़ाई।